जानता जिसको अपना, हम अपना कह लेते यारो, पास नहीं तो। अरे क्या हाल है भाई रंडवे? दूर ही होता। और भाई भगोड़े, क्या हाल चाल है तेरे? आज पजामे में, हैं? धोती कहाँ गई? अरे भाई रंडवे, के बताऊं, खतना करवाई। खतना करवाई? हाँ। बुढ़ापे में खतना करवाई तन्ने? अरे मेरी ना, अरे छोटे वाले लोंडे की करवाई। अरे वो यूं कह रहा था, अब्बा अगर तम पजामा पहरोगे तो मैं भी पहरूंगा, ना तो सुसरा नंगा ही फिर रहा था, ना तो अब से पहले देखा तन्ने मुझे पजामे पे। अरे मैं तो धोती पहरूं। अरे खैर, देखा तो है ना, देखा तो तुझे मन्ने नंगा ही। भूल गया, जब ट्यूबवेल पे नंगे नहाया करो थे? अरे वो बचपन की बात थी, जब ट्यूबवेल पे नंगे नहाया करते थे। अरे देखिए क्या तगड़ा सौदा। अरे ठीक कह रहा। ओ पहलू के, भाई इतना बढ़िया माल कहाँ तै पटाया तन्ने यो? अरे भैया, ये सौदा तेरा ही है के? मेरी भाभी है यू, बताओ। भाभी? भाभी? अरे भाभी कौन सा, गर्लफ्रेंड तै कम हो, या तो इसकी वो है वो। इसके भाई के तो मजे आ जाते होंगे। अरे भाभी, ये तो बेवकूफ लोग हैं, इनके चक्कर में ना पड़े। अच्छा, तू मजे ले रहा है इससे, तू समझदार है। अगर हम इसे छेड़ रहे हैं तो हम बेवकूफ हैं। सुन तो, अगर म्हारी कहीं जरूरत पड़े तो बता दिए, 24 घंटे फ्री मिलेंगे तेरे लिए मेरी जान। अरे मका सुन तो, कहाँ इस नंगड़ की गेल फिर रही है, यहाँ भी देख ले। तेरे कदमों में फूल ही फूल बिछा देंगे मेरी जान। और कांटे भी मुंह तै ठा देंगे मेरी जान। हाय पलटी। पलट गई, इसका मतलब पप्पी देगी। आजा, दे दे, दे दे। करंट है, देखो मेरा मार दे, इसका ना मार दे, बहुत खतरनाक आदमी है। हैं? हम क्या तुझे कुछ कह रहे हैं? तेरा मारने का क्या हक है म्हारा? हम तो उसे कह रहे थे, तेरे देवर को। हाँ। क्यों, तुमने ध्यान से सुना नहीं कि उसने क्या कहा? भाभी कह्या और क्या कह्या? अरे उसी की तो भाभी है तू, म्हारी थोड़ी। म्हारा तो सामान बन गया तू। जुबान संभाल के बात करो तुम दोनों, वरना दोनों का मुंह तोड़ दूंगी। मुंह तोड़ेगी तो एक काम करिए, जब मुंह तोड़ेगी ना तो पप्पी मार मार के तोड़िए। ले तोड़। देख, इसके तो मार दिया, मेरे ना मार दिए। कान में दर्द हो रहा। अभी तो तेरे कान में ही दर्द हुआ है, अगर अगली बार तुम दोनों ने मुझे दोबारा छेड़ा ना तो तुम दोनों के पिछवाड़े में दर्द कर दूंगी। और हाँ, ये मेरा देवर है और इससे मेरा बहुत खास रिश्ता है। अगर तुमने इसे अब दोबारा कुछ कहा ना तो तुम दोनों का मुंह तोड़ दूंगी। तो म्हारा भी प्यार का रिश्ता कर लेना बाबू। अच्छा, तो तुम दोनों थप्पड़ से ना मानो। हाँ, थप्पड़ से क्या, हम तो प्यार से मान जाएंगे बाबू। अच्छा, रुको अभी। देख, देख, इसके तो मार दिया, मेरे ना मार दिया, मेरे कान में पहले ही दर्द हो रहा। ए, हेलो, पकतोरी सी, मेरे दोस्त के भतेरे मार दिए तन्ने। अगर इब तन्ने मेरे मार दिया, तेरे पे तो खोस का डंडा, तेरे इसके ना देवर के पिछवाड़े में सूंघूंगा। बदतमीज। तेरी बाण के टिकट में। ओ भगोड़े, ले ले नहीं की साले का बत्तर, हट जा थारी बाण का। ले रुक जा सालो, अब आ कहाँ रह गया टोपे? ये जान तै मारेंगे सालों को। कल जो हमारे साथ हुआ ना, वो भैया को मत बताइयो। ठीक है, ना बताने की हूँ। चलो तुम काम कर लो, मैं भी आ रहा हूँ थोड़ी देर में। ठीक है। ये कह रहा था यू, भैया को ना बताइए। नहीं, कुछ भी ना कह रहा था वो। मैंने सब सुन लिया अपने कानों से। सच सच बता, क्या बात है? अरे कोई बात होगी तभी तो बताऊंगी, कोई भी बात ना है। कुछ ना कुछ बात तो जरूर है। जब कोई बात होगी तभी तो बताऊंगी, जब कोई बात ही ना है तो क्या बताऊं? मुझे पागल मान रही? सच सच बता, क्या बात है? तेरा चक्कर चल रहा उससे? सच बता दे, नहीं तो तेरी पस्सू तोड़ दूंगा। हाथ तो छोड़ो, बता रही हूँ। जैसा तुम समझ रहे हो ऐसा कुछ भी नहीं है। जब हम दोनों कल रास्ते से आ रहे थे तो दो आदमियों ने मुझे छेड़ा। अच्छा, कौन थे वे? वो थे दोनों, रंडवा और भगोड़ा। बहुत गंदी तरीके से छेड़ा था उन्होंने मुझे। अच्छा, रंडवे और भगोड़े की इतनी हिम्मत, मेरी वर्षा को छेड़ दे। वर्षा, चल तू मेरे हथियार दे, मैं उन्हें जिंदा नहीं छोड़ने का। चल। अरे मैं नहीं दे रही हथियार। चल। अरे मैं नहीं जा रही। अरे चल मेरे साथ। अरे नहीं जा रही मैं। आह, मैं तो गिर गया। बहुत चोट लग गई वर्षा। मैं आज छोड़ने का नहीं, रंडवे को और भगोड़े को छोड़ने का नहीं। हाय मैं तो गिर गया। राम। आह, आह। बेवड़ा कहीं का। आह। के होगा इसके? और कहाँ जा था यू? उन्हें मारने जा रहा था यू। यू उन्हें मारने जा था? चोखा ही ना गया, अर ना जिंदा ना आता आज। ओए, ऐसा ना बोले, अभी इन्हें उठा और कमरे में लेके चल। अरे रोज की दारू पी के नाली में भी तो पड़ा रहे, पड़ा रहने दे इसे, तू काम कर चल। ओ देख, देख, देख। ओए, फोन निकाल, फोन। अब फोन दे। जल्दी, जल्दी। साला। लंबी करके बना, लंबी करके। पूरी आएगी, पूरी आएगी। आजा, अंदर देखें। अरे, जरा देखना गेट पे कौन है। देख के आऊं मैं। अरे ओ आलू के, हाँ। तम? हाँ। हाँ, अरे नहीं, देखो, अच्छा। अंदर के कर रहा था? के करता, लेट रहा था? लेट रहा था। हाँ। उसकी गोदी में। अब ओ उल्लू के पट्ठे, पहलू के। अरे, ऐसे भी तो लेटे है। हाँ, देख। हाँ, ये वीडियो बना रखी। तम का धार लो। अच्छा, अरे पूरे गांव में वायरल कर रहे हैं, लोगों को भेज देंगे, तुझे बदनाम कर देंगे। बदनाम कर देंगे, फिर क्या करेगा? हाँ। तो थारा की मरज है? मरज की चाहिए तुम्हें? हम बता रहे हैं, एक काम कर, हमारा परिचय करवा। हाँ, मीटिंग करवा दे, मीटिंग। हाँ। जो ना करवाऊं? ना करवाओ तो फिर तुझे फेमस कर देंगे। आ जाओ तो फिर। चल बे। चल। चल तू आगे चल। चल, चल, चल बता हमारे। भाभी, ये दोनों थारे से मिलने आए। ये दोनों लोग वही है ना, जिन्होंने मुझे उस दिन छेड़ा था? हाँ, यही है वे। इन्हें अपनी गलती का एहसास होगा, ये माफी मांगण आए थारे से। भाभी जी, उस दिन जो म्हारे पर गलती हुई ना, उस दिन तक मेरे दिल को सुकून नहीं, मेरे नहीं, हम दोनों के दिल को सुकून नहीं। लेकिन जब से हमने अभी आपको थोड़ी देर पहले लाइव देखा, तो मेरा दिल आपके पैर पकड़ने को जी। अरे, मुझे ना पकड़वाने अपने पैर पूर। अजी, मुझे तुम पैर पकड़ लेने दो अपने। अरे भाई, तुम ऊपर बैठ जाओ। अजी नहीं, नहीं, मुझे आपके चरणों में रहने दो, मुझे बड़ा मजा आ रहा। अरे, रहने दे, मैं भी आ जाऊँ। साले रपट मारूंगा, मैं बैठा रहो। अरे रंडवे, मैं भी आ जाऊँ भाभी के चरणों में? मैं बैठा रहो साले, कदी भी बताऊँ। मैं भाभी के चरणों में बैठूंगा। एक काम कर, बाहर जा, तो भाभी खातर गिफ्ट लाए ना, वो लेके आ जल्दी, जा। साला देख लूंगा तुझे। अरे, हमारी तो जिंदगी जूते चप्पल ढोने में निकल जाएगी। रंडवे। हाँ। यू बात तो तू ठीक कह रहा। हाँ। भाभी के चरणों में वाकई सुकून है, मैं भी बैठूं रोज, पर इनका खाज नहीं हो रही जो तू खुजा रहा। चल, पीछे को हट। ले बे रंडवे, महंगा वाला गिफ्ट जो बनारस से लाए थे। बैठ जा, चुपचाप बैठ जा, ये ना। लो भाभी जी, आपके लिए स्पेशल बीकानेरी जूती। ये लो, अगर आपको आगे भी कोई जरूरत हो ना तो फिर बता दियो बस मुझे। बस एक बार और भाभी जी, मुझे अपने चरणों का आशीर्वाद दे दो। ले चल, बिल्कुल ही गिर गया लुगाई के चक्कर में। चल खड़ा, चल सुसरा। क्या नमूने हैं ये दोनों? इन्होंने हमारी वीडियो बना रखी जो हम लेट रहे थे। Our new कह रहे थे, एआई ते थारी चुम्मा भी करवावांगे। अच्छा, फिर अब क्या होगा? होता के, पैसे वाले आदमी हैं, पागल बना के पैसे उतारो जा दोनों से। अस्सलाम वालेकुम भाभी जी, क्या बात है, आज तो बिल्कुल नागिन लग रही हो। अच्छा जी। भाभी जी, मैंने सुना आपके पास फोन ना। हाँ, वो पहले मेरे पास आईफोन था, वो मुझसे टूट गया। अब मेरे पास कोई सा भी फोन नहीं है। कोई बात नहीं, मेरे होते हुए आप बिल्कुल फिक्र मत करो। ये लो। मेरे लिए? हाँ। लेकिन क्यों? आए, वो क्या है कि मुझे तुमसे मोहब्बत जो है, तोहफा कबूल करो। वैसे मुझे भी आपसे थोड़ी थोड़ी मोहब्बत है। हाय हाय मेरी धन्नो। और भाई रंडवे, ठीक है? बढ़िया यार, ठीक क्या यार, रात नस पर नस चढ़ी। तकिया देखूं था, कहीं मिला नहीं, अंधेरा हो रहा। वो है नी भंगू, उसकी घरवाली को लाया फिर ठा के, वो कुछ तो ठैड़ी है ही, धरी यहाँ सी गर्दन के नीचे, एकदम ते टेढ़ा हो गया ना। और बड़ी मुश्किल ते ऐसे ठीक हुई भाई। तू बता, तू क्यों आया? आया के, वो भगोड़ा ना है? हाँ, भगोड़ा है वो, मेरा दोस्त है। हाँ, हाँ, वही। उसने आज भाभी को मोबाइल दिया। अच्छा, मोबाइल दे दिया हमने? भगोड़े ने मेरे वाले सामान को मोबाइल दे दिया, फिर क्या था? होता के, नू कह रहा था, मेरे से बात करे कर, उससे रंडवे से बात मत करे करे। अरे, उसकी बहान के टिकट में, वो साला टोपा टकला साला मेरे घर में रह के मेरे ही माल पे नजर गेर रहा, उसका राह बांधना पड़ेगा मुझे। तू रुक, रुक दूसरा एक बार, रुक जा बस। आज या तो वो नहीं, या तो वो ही नहीं साला। हाँ नाटे, एक काम कर, ए जल्दी अपनी फटफटिया लेके आ जा। साले रुकना चाहिए रास्ते में कहीं नहीं, जान से मार दूंगा, समझ गया नहीं? आजा, कर दिया काम मैंने साले का, देख देख के मैं क्या करूं उसका। तू तो टेंशन ना ले, तू क्या लेके टेंशन में, मुझे लेनी पड़ेगी उसकी बहान के टिकट में साले की। साला मेरे घर में रह के और मेरी साथ गद्दारी, अभी देखूंगा। देख कैसा पड़ा सो रहा, ओए, खड़ा हो। रख, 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 अरे क्या बात? अरे आज बैठ। बैठूंगा तो बाद में, मैं एक काम कर, तू खड़ा होया तो बाहर निकल जल्दी मेरे तक। हैं? अपना सामान ठा अर मेरा घर खाली कर, लिकड़ यहाँ। साले सांप मेरे घर में ही रह रहा, साले मुझे ही डस रहा। अरे डस रहा, डस रहा, तू तो आगे छाती पे चढ़ गया ना, बैठ तो सही, बात मैं क्यों बैठूं साले? अरे तो बात तो बता। बात यह है, एक बार, 1 मिनट तक पहले लिकड़ ले यहाँ पे, मुझे चाहिए नहीं तेरे जैसा आस्तीन का सांप। साले आंख दिखा रहा और मेरी सेटिंग पर लाइन मार रहा, बकवास कर रहा साला। तेरी सेटिंग? अरे तेरी सेटिंग कहाँ से आ गई? तन्ने का बैनामा करवा रखा उसका? अरे उसका नहीं है बैनामा, इस घर का तो है। 1 मिनट तक पहले लिकड़ ले, जो मेरा घर है। अरे रंडवे, मैं कह रहा हूँ बैठ तो सही। ना, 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 लिकड़, लिकड़। अरे बैठ तो सही मेरे यार, बैठ तो, तू तो मेरा यार है। ऐसा ना, ऐसा ना, दांत ना दिखा, रावण मार दो। देख मैं तेरे लिए चाय बना के लाता हूँ। तू मेरा यार है यार। दोनों मिलके सेटिंग करेंगे। तेरे थप्पड़ मार दूंगा। मैं तो बैठ गया। अब तू एक काम कर, चुपचाप पतली गली से खंबा बजा के लिकड़ ले यहाँ पे। खड़ा हो। बे बड़े कुत्ते की नस्ल का है तू तो, हैं? अरे तेरा ही कमरा, मैं तो कहीं और ले लूंगा कमरा। लेके दिखा साले, जा। साले। साले टकले, चला जा इनते। चप्पल तो मेरी कहाँ है? ये तेरी चप्पल है साले। साले, चप्पल भी रखेगा, हैं? तो टेम चप्पल भी रखेगा साले। जा, चले जा, पैसे, पैसे, जा रहा हूँ मैं। तेरे पेशाब ही पी लिया कती। साला, हम यहाँ बैठे, म्हारे घर में रह रहा, टेम पर किराया नहीं देता, रोटी म्हारा खा ले, मेरी साथ घूमे, मेरी सेटिंग पर लाइन मार रहा। बे साले खबीस के बीज, आस्तीन के सांप। पैसे दे। पैसे नहीं है मेरे पास। कहीं से भी ला के दे, पैसे दे, मुझे दारू पीनी है। जब मेरे पास है नहीं तो कहाँ से लाके दूँ? अच्छा, तुझे जान से मार दूंगा, यहाँ पड़ी रह। तू रोकेगी मुझे शराब पीने से? पीऊंगा मैं तो। मैं कहीं ना कहीं और से जुगाड़ करता हूँ। क्या होगा भाभी, क्यों रो रही है? अरे वो बेवड़ा मार के गया मुझे। कुछ तो हुआ होगा। दारू के लिए पैसे मांग रहा था मुझसे, अब थे नहीं मेरे पास, कहाँ से देती? अरे उससे पीछा क्यों ना छुड़ाती है बेवड़े से? ऐसे कैसे पीछा छुड़वा लूं? उससे रंडवे से ब्याह कर ले, पैसे वाली पार्टी है, खुश रहेगी। अरे रंडवे से कैसे ब्याह कर लूंगी, उसकी पत्नी ना है। वो मैं अपने आप कर लूंगा, तू हाँ तो कर, वो तो आज ही छोड़ देगा उसे। छोड़ देगा तो मैं तो कर लूंगी इससे ब्याह। ठीक है, मैं बात करूँ, कम से कम इस बेवड़े से तो पीछा छुटेगा तेरा। सही कह रहा तू। ठीक है, मैं जा रहा हूँ। ज्यादा जोर से मार गया आज तो। अरे सुणिए लाला, खोद आया ईख? हाँ जी, खोद तो आया। अच्छा, हाँ, एक बात करूँ था, भागवत से बात करी तन्ने? हाँ, करी तो थी। अच्छा, फिर क्या कहती वा? नू कह रही थी, शादी तो मैं उससे कर लूंगी, पर मेरी एक शर्त है। शर्त है? क्या शर्त है? नू कह रही थी, जो उसकी घरवाली है ना, हाँ। उसे छोड़ना पड़ेगा, मैं शादी कर लूंगी। अच्छा? हाँ। नू कह रही थी? चल ठीक है, देखूंगा मैं। जा तू, बांध दूं उसका भी कुछ राह। घणी कड़ी शर्त धर दी। डटे रंडवे, करूँ के? ले भाई रंडवे। अरे बे, तू सड़े आस्तीन के सांप, बेवफा आदमी, लिकड़ जा मेरे घर ते। बता रहा भी। अरे भाई, मैं तुझसे माफी मांगने आया हूँ, माफ कर दे मुझे। ये घंटा मांगने आया माफी, लिकड़। अरे भाई, मुझे माफ कर दे भाई, जिस दिन से तेरा घर छोड़ा मैं, उस दिन से बड़ा बेरवा वीरान हूँ। बेरवा वीरान बता रहा साले, तन्ने मेरी इज्जत पे हाथ गेरा है, समझ गया नहीं? ऐसा जी करे तेरा रापट मारूं टकले में ही साला, नम खून कर दूंगा साले को। भाई, मुझे माफ कर दे। अरे, उसकी सजा मुझे मिल तो गई। सजा मिल गई? क्या हो गया? अरे, मेरी तो घरवाली भी छोड़ के भाग गई। ओ, बहुत ठीक हुआ साले, तेरी साथ ऐसा ही होता, समझ गया नहीं? पर खैर चल, कोई बात नहीं, तू मेरा दोस्त है, मैंने तुझे माफ कर दिया। हाँ। लेकिन मेरी एक शर्त है, इस शर्त पर तुझे माफ कर दूं। अरे, शर्त बता तू, अगर तू कहे तो मैं तेरे दुश्मन की गर्दन तार के तेरे कदमों में टाल दूं। ना ना, इतना बड़ा काम नहीं करवाना, इतना छोटा सा काम है तो मैं खुद ही कर लूंगा। तुझे बस एक काम करना। क्या? पूरा। हाँ। बस? बस। अरे, मैंने तेरे लिए इतने बड़े बड़े काम कर दिए, तो छोटा सा काम है, वही कर दूंगा। ठीक है, फिर जा। साला टकला करेगा तो काम ही जरूर। है बढ़िया यो, पर है बदतमीज साला। पर यो कहीं ऐसा ना हो, उल्टा फेर कर दे। चल यार, मैं कौन सा डरूं, इस पर होगा, ठीक है नहीं, मैं अपने आप कर लूंगा। क्या? हाँ, रंडवा सट्टा हार गया, सारी कंपनी डूब गई रंडवे की। रंडवा रोड पे आ गया, रोड पे। हे भगवान, क्या करूं मैं? मेरी तो कुछ भी समझ में नहीं आ रहा है। अरे तुम टेंशन क्यों ले रही हो भाभी, मैं बैठा नहीं थारा देवर, मैं बताऊंगा क्या करना है। बताओ फिर। तुम एक काम करो भाभी जी, रंडवे से अपना पिंड छुड़वा लो, ना तो लोगों के घर में जा जाकर तुम्हें बर्तन साफ करने पड़ेंगे। यही समय है उससे तलाक लेने का। हाँ देवर जी, तुम बिल्कुल ठीक कह रहे। मैं भी अपने वकील को कॉल करूं कि तलाक के कागज तैयार करे। बस ठीक है भाभी जी, तुम तैयार करवाओ, मैं चलूं। ठीक है। पूनम, ए पूनम भाई, थक गया यार तो। अरे खड़ी हो जा, दो बार हाथ मार ली जाएगा पानी अपने खातर। ये बता, तेरे का हाथ टूट रहे, अपना पी ले जाके पानी। अरे कैसी उल्टी बात करी तू, उल्लू की पट्ठी। बाहर से थका हारा आया हूँ, तेरा घर वाला हूँ, तू जाके पानी लाओगी मुझे प्या? तेरा फर्ज है हो, मेरी सोचती हो। अरे मेरा मन भर गया तेरे ते, मुझे तेरे साथ रहना नहीं। हैं? क्यों? फालतू में पुलिस केस कर दूंगी, फिर झगड़ा होगा। इससे ठीक है ये ले तलाक के कागज और इन पर साइन कर दे। वाह भाई वाह, यो बढ़िया रहा। तू मेरे पर पुलिस केस करेगी? अरे भूल गई वे दिन, हैं? जब हॉस्पिटल में तू झाड़ू पोछा करे करे थी अर मैं अपनी घरवाली को लाया था, बीमार थी वा, एडमिट करवाई थी, हैं? अरे उसे तलाक दे के मन्ने तेरे ते ब्याह करा उल्लू की पट्ठी, अर तू मेरे पे पुलिस केस करेगी? ओए, हेलो, ये ड्रामे मत दिखावे, चुपचाप इन पे साइन कर दे। भाई बहुत बढ़िया, यो ठीक रहेगा। जहाँ पाँच चार जाली, तू भी सही। पर एक बात बताऊं, अपने होशो हवास में कह रही इस पे साइन करने को, कदी बाद में तू ड्रामे करे। हाँ हाँ, मैं अपने पूरे होश हवास में कह रही हूँ, तू चुपचाप इन पे साइन कर दे। ठीक है, पर यो ले, मैं रंडवा अपनी पत्नी पूनम को तलाक दे रहा हूँ उसके कहने पर, ठीक है? और वो भी होश हवास में मुझसे तलाक मांग रही है, ये भी लिख दिया मैंने। अरे ये ले रंडवा। वाह, तू भी साइन करिए। यहाँ साइन कर पहले। ये ले पूनम। ठीक है, यो पकड़। Thank God, मेरा पीछा छूट गया। हैं? पीछा छूट गया? कहाँ फंस रही थी तू? मुझे सब कुछ पता चल गया। तू करोड़पति से रोडपति बन गया। कैसे रह लूंगी मैं तेरे साथ? या बात किसने बताई तुझे? हैं? अरे, वही जो तेरा खास दोस्त है ना भगोड़ा, वही मन्ने सब कुछ बता के गया था। और सुन, मन्ने तेरे से कह रखी थी ना कि आस्तीन के सांप मत पाल, एक दिन डस लेंगे। अच्छा, इसका मतलब उन्होंने मुझे डस लिया। अरे भगोड़ा यार, आया नहीं था, भेजा गया था। भेजा गया था मतलब? हाँ, मैं रोडपति नहीं, करोड़पति बना हूँ। एक कंपनी ने मेरे साथ बहुत बड़ी डील की है और एक मुझे रशियन फ्री दी है। हैं? इसीलिए मैंने ये खेल खेला कि तेरे ते पैंडा छुटा सकूं और तू इसमें फंस गई। क्यों, हिला डाला ना? हैं? रंडवा पागल नहीं है, फायर है। क्योंकि मैंने भगोड़े से पहले ही कह दिया था कि मैं इसे भगाऊंगा और दूसरी लाऊंगा। Russian I like.